छोटे कोहाँ भाई बहिनारो, जोहार। बरा और धर्मेस ही सच्चा कत्थन मेना। ई नक्शा ही किताबन एरोत और पहिला नक्शन एरोत। जब नीम ई गुल मेनोर, तब ई नक्शा ही पहिला नक्शन बिड़दोर की एरोर। ई नक्शा नू रहचका आलर ही नक्शा कमउर आलर ही विचार खली हिके। नक्शा नंबर 1। ई नक्शा नू नाम एरोत कि बहुत साल आगे ई ख़ेख़ेल मा रहचा। आ बाकी ख़ेख़ेल, अम्म, जीव जंतु और मन मास एन्दरा भी मा रहचा। उज्जना बअना वाला चीज एन्दरा हूँ मा रहचा। आ बाकी धर्मेस खली रहचस। आसिम सच्चा परमेश्वर धर्मेस हिकदस। हुल्लू हुल्लू तिम धर्मेस हुरमी गुसन रहचस। धर्मेस हुरमी मइय्याँ सासन नन्दस। आस इकला हूँ मलदव नलख मा नन्दस। आस पवित्र रअदस। आस एकअम बाकी हूँ सच्चा बलदस। एका बाकी धर्मेस ई ख़ेख़ेल राजिन कमचस, आ बारी आस बाचस, बिल्ली मना कलाय, और बिल्ली मंजा केरा। फिर आस बाचस, अम्म और ख़ैका ख़ेख़ेल मना कलाय, और अन्नेम मंजा केरा। नक्शा नंबर 2। ई नक्शा नू रहचका ई किताबन बाइबिल बअनर। धर्मेस नम आलर ती तंगआ बचन बाइबिल ही द्वारा कत्था कमदस। बाइबिल नमन सच्चा धर्मेस ही बारे नू तिंगी। धर्मे बाबस होरमा आलारिन दुलार चोन्हा नन्दस। बाइबिल नमन शांति और रिझिरना ही डहरेन ईदई। एन तेंगा लगदन ई हुरमी कत्था बाइबिल ता कत्था हिके। नक्शा नंबर 3। ई नक्शा नू नाम एरोत कि सृष्टि ही समय एका बाकी धर्मेस तंग्है बचन बाचस, आ बाकी बिड़ना, चंदो और बीनको सृष्टि मंजा। नम्है ओन्ना मोख़ना, हुरमी ख़ंजका, अमख़ी गुट्ठी और मन मास धर्मेस दिम कमचस और बाचस दव रई। अदी ख़ोख़ा धर्मेस हुरमिन ती आगे आलारिन कमचस। आसी नामे आदम रहचा। अदी ख़ोख़ा धर्मेस आदम्स गे ओन्टा मुक्का आली कमचस। और आदम्स अदी ही नामे हवा पिंजियस। धर्मेस तंगआ कमचका चीज बीज ही अधिकार आदम और हवा गे चिच्चस। आदम और हवा धर्मेस ती आपस नू बातचीत और संगति ननालियर। रोज दिन धर्मेस आर गुसन बरआलियस और भेंटघाट ननालियस और आर ती बातचीत ननालियस। नक्शा नंबर 4। अक्कुन नाम इसन एरोत कि धर्मेस आदम और हवन ओन्टा सुन्दर बडगी नू उइयस। आ जगह बग्गे फल फूल ख़क्खरना असली जगह रहचा। धर्मेस आरिन आनियस बडगिन ता मझी नू रहचका ओन्टा मन्नी ख़ंजका अम्बके की नीम हुरमी मन्न ता ख़ंजका मोख़ा ओंगोर। लेकिन अमके मोख़ा अमके ओसरआ बाचका मन्न ता ख़ंजकन मोख़ोर होले आ बेरिम नीम खेओर कालोर। लेकिन इदिन अम्बोय की आ बडगी नू ओन्टा दुष्ट नाद रहचा। अदी ही नामे शैतान हिके। आद आलर ही और धर्मेस ही हूँ दुश्मन हिके। उन्दुल शैतान बरचा की हवन बहकाचा। आनिया जुदी नीन ई मन्नी ख़ंजकन मोख़ोय होले कभी मा खेओय, लेकिन धर्मेस बेसेम मनोय कालोय और हुरमी नीम अख़ोय कालोय। शैतान ही बाचका कत्थन हवा विश्वास नंजा और धर्मेस ही आज्ञा ही विरोध नू नलख नंजा। हवा आ मन्न ता ख़ंजकन तुखिया की मोख़ा और आदम्स गे भी चिच्चा। इस प्रकार ती आर ही जिया काया नू पाप कोरचा और धर्मेस आदम और हवन आ सुन्दर बडगी ती ओथ्रइच्चस। अउला तिम धर्मेस ती आलर ही नाता टुटरा। नक्शा नंबर 5। इसन नाम एरदत कि आदम और हवा ही संतान नू हूँ आर ही पापी स्वभाव कोरचा। आर ही कैन और हाबिल नामे ही दुई जन तंगदर रहचर। जब आर परदियर, हाबिल्स ग्वाला मंजस और कैनस तो खल्ल उखड़ी ननुस मंजस। उन्दुल कैनस तंग्है अन्न ही कुछ भाग भेंट ही रूप नू धर्मेस गुसन ओन्द्रस। हाबिल्स भी भेंटी ही रूप नू ओन्टा भेड़ा ओन्द्रस। हाबिल्स ही भेंटी अरगचका ती धर्मेस खुशी मंजस, एन्देरगे कि हाबिल्स धर्मेसिन सचमुच नू चोन्हा ननालियस और धर्मेस ही हुकुमन मनआलियस। लेकिन कैनस धर्मेस ही हुकुम मा मनआलियस। आ कारण ती धर्मेस आसी भेंट ती खुशी मा मंजस। औंगे कैनस बहुत गोस्सा मंजस और हाबिल्सिन लौचस की पिटियस। कैनस ही नंजका नलखन धर्मेस ईरियस और आसिन गेच्छम कुदाबाचस। नक्शा नंबर 6। ई नक्शा नू नाम एरदत कि बहुत साल ख़ोख़ा आदमसी ढेर बग्गे संतान रहचर और होरमर धर्मेसी हुकुमन पालन मा नंजर और तम्है इच्छा अनुसार ईकियर और बहुत मालदव नलख नंजर। औंगे धर्मेस बहुत दुखे मंजस और बाचस, ई हुरमी आलारिन नास नना गे चेंप अम्म तइयोन। लेकिन असन ओन्टा आलस रहचस जो धर्मेसी हुकुमन मनआ लगियस। आसी नामे रहचा नूह। और आदमस ती नूह गूटी नौ पुस्ता रहचा। धर्मेस नूहसिन अनियस कि नीन ओन्टा डोंगा कमआ और कमचा ख़ोख़ा हुरमी किसिम ही जीव जन्तु ही जोड़ा जोड़ा डोंगा भितरे मंगके। नूहस धर्मेसी पेसका अनुसार नंजस। अदी ख़ोख़ा नूहस और आसी ख़ई और तंग्है तीन झन तंगदा बगर और आर ही तीन झन ख़ई बगर संगे संगे डोंगा भितरे कोरचर। तब धर्मेस डोंगा ही बली मुच्चा चिच्चस। नक्शा नंबर 7। ई नक्शा नू नाम एरदत कि धर्मेस 40 दिन उल्ला ओन सिरता ही मेर्ख़न ती चेंप पुइदाचस और ख़ेख़ेल ती भी अम्म ख़ोट्रा केरा और हुरमी ख़ेख़ेल नू अम्म अम्म मंजा केरा। एन्ने गुट्ठी मंजा केरा कि कोहाँ कोहाँ टुंगरी गुट्ठी हुरमी मुनख़िया केरा। हुरमी जीव जन्तु, ओड़ा, ख़ाख़ा और आलर होरमर मुनख़ियर केरर और होरमर केच्चर केरर। लेकिन नूहस और आसी पूरा परिवार और डोंगा भितरे रहचका हुरमी प्राणीर गुट्ठी बछरा केरा। अम्म अरगी ख़ायना गुट्ठी करीब ओन साल आ डोंगा अम्म मइय्याँ पौंररआ लगिया। जब अम्म ख़इया की ख़ेख़ेल एथरआ लगिया, तब नूहस और आसी परिवार और जम्मा जीव जन्तु डोंगा भितरे ती इत्तियर और एका सुरु नंजर। नक्शा नंबर 8। ई नक्शा नू नाम एरोत अब्राहम्स तंग्है आली सारा ती तंग्है ख़द्दर इसहाकसिन तंग्है कोरा नू होच्चर। नूहस ती अब्राहम गूटी 10 परिया रहचा। अब्राहम तम्बस झूठा देवी देवतन पूजा नना लगियस, लेकिन अब्राहम्स मानिम उज्जना धर्मेसिन सेवा नना लगियस। अब्राहम्स और सारा पच्चो पचगीर मन्ना गूटी कोई ख़द्द ख़र्रर मा रहचर। उन्दुल सपना नू धर्मेस अब्राहमसिन तिंगियस और बाचस, मेर्ख़ान ता बिनकोन एरा, एन्दरा नीन ई बिनकोन गनआ ओंगोय? निंग्है संतान ई एन्नेम मनो। बिनको लेखे ढेर बग्गे मनोर। और सारा भी उमेर नू ढेर पचकी किरकी रहचा। एन्ने समय नू धर्मेस अदिन ओन्टा बेटा ख़द्द जन्मआ गे शक्ति चिच्चस। धर्मेस अब्राहम और सारा गे ओन्टा बेटा ख़द्द चिच्चस, नेख़य नामे और इसहाक रहचा। धर्मेस प्रतिज्ञा ननु समय बाचस, इसहाकसी संतान ती मुक्तिदाता जन्मारओस, ने कि संसार ता आलारिन हुरमी पापन ती उठाबओस। धर्मेस हुरमी उल्ला मानिम कछनखरदस। तंग्है प्रतिज्ञा अनुसार ई संसार नू मुक्तिदाता तइयस और आसी नामे यीशु ख्रीष्ट हिके। आस गुसन निंग्है और एंग्है पाप गुछाबअना और नम्है पाप गुट्ठी ती शुद्ध नन्ना शक्ति रहचा। नक्शा नंबर 9। अब ई नक्शा नू एरोत ओन झन आलस ख़ेख़ेल नू पखना ही पट्टी गुट्ठी ओन्द्रस की डुंगरी मइय्याँ ती किय्या इत्तियस। ई आलस ही नामे मूसा हिके। आस अब्राहम्स ता पुस्ता ही रहचस। अब्राहम्स ही ढेर बग्गे संतान मंजर और ई मझिन ती कई झन ही बारे नू निमा गे ई नक्शा ती बुझाबआ गे ओंगतारओ। धर्मेस मूसस गे तंग्है आज्ञा गुट्ठी चिच्चस और मूसस असन आलारिन तिंगियस। जब आलर धर्मेस ही नियम बारे अक्खर, तब एकासे जीवन व्यतीत नन्ना पड़ारओ अदिन अक्खर। नाम होरमर धर्मेस ही हुकुम पालत नन्ना धर्मेस पत्तरदस। नक्शा नंबर 10। ई नक्शा नू एरोत ई आलस काठ ही मूर्तिन गोड़ लग्गालदस। नाम होरमर गे ख़ेख़ेल ता कमचका देवी देवतन ना मूर्ति पूजन ना तो नमा ख़ेक्खा ता कमचकन गोड़ लग्गना रई। एन्देरगे कि मानिम परमेश्वर ओन्टे केला तंग्है तंगदासिन और नमा गे भी आसिनिम सेवा नना गे पड़ारओ। ई चार झन ई प्रार्थना ननालनर। धर्मेस बअदस आलारिन 6 दिन उल्ला गूटी होरमी काम नलख नन्ना पड़ारओ। लेकिन सातवाँ उल्ला नू सथरअना पड़ारओ। एकासे और उल्ला नू नाम धर्मेस ही सेवा नलख नन्दत अन्नेम खान एखना उल्ला नू होरमी नलख ती छुटकारा ख़क्खोर। एकासे और उल्ला नू नाम धर्मेस ही सेवा नलख नन्दत अन्नेम खाना एखना उल्ला नू होरमी नलख ती छुटकारा ख़क्खर और बग्गे समय चिअर की धर्मेसर और उल्ला ती बग्गे सेवा नन्ना पड़ारओ। तंग्है होरमी नलख ती छुटकारा ननर की धर्मेस ही सेवा आराधना मन्ना पड़ारओ। ई आलारिन एरा तम्है तम्है नुम झगड़ा मनालनर। धर्मेस बअस नीम हत्या अमके नना। और ई दृष्टांत नू एरा, ई आलारिन एरा जे नन्नर ही मुक्का ती व्यभिचार नना लगदस। एन्ने काम नलख नन्ना पाप हिके। ई धर्मेस बअस नमा गे व्यभिचार नन्ना मा मनो। ई दृष्टांत नू एरा इसन ओन्टा आलस नन्नर ही चीजन ख़ड़आलदस। नमा गे नेख़य हूँ सामान ख़ड़ना मा मनो। बअस की धर्मेस बअलदस, नन्नर ही चीज बीज लालच नन्ना मा बनओ। बअस की धर्मेस बअलदस। ई हुरमी कत्थन धर्मेस नमन बाइबल धर्म पुथी ती तेंगालदस। एन्ने नलख गुट्ठी नन्ना मा मनो। धर्मेस बअलदस, नम्है कत्था गुट्ठी नलख धर्मेस अख़दस। फिर भी नाम ई कत्थन धर्मेस ती नुड़दत, लेकिन नम्है जिया काया ही हुरमी कत्थन धर्मेस अख़दस। इसन और नाम एरालदत तीना तरता मइय्याँ हनी नक्शा नू इसन ओन्टा ख़द्दस तंग्यो तम्बर गे खाना होआ चालदस। ई काम नन्ना एकदम जरूरी रई। नाम अख़दत कि परमेश्वरस ई प्रेम नंजकादस, अन्नेम नमा गे भी आयो बाबारिन मया नन्ना पड़ारओ। जिस प्रकार ई ख़द्दस तेंगालदस इसन कि ई प्रेम ही कत्था तेंगकादस, आक बिसिम नमा गे अपना आयो बाबारिन प्रेम नन्ना पड़ारओ, और ई परमेश्वरस ही वचन ती तुड़का कत्था हिके। नक्शा नंबर 11। ई नक्शा नू एरोत, अब्राहम और मूसास ही समय नू जुदी नीकइम पाप नंजर होले, आसिन पाप ती छुटकारा ख़क्खा गे एकअम जंतु ही बलिदान नना पड़ारआलिया, और मइन होआ पड़ारआलिया कि एन पापी हिकदन। अक्कु नमा गे पाप ती छुटकारा ख़क्खा गे कोई जंतु ही बलिदान नन्ना ही आवश्यकता मल्ला। एन्देरगे कि परमेश्वर नम्है पाप ही बदली तंगदा यीशुसिन नमन पवित्र नना गे मुक्तिदाता तैया चिच्चस। आसिन क्रूस नू बलिदान नंजर, क्रूस नू टंगचर, लौचर और केच्चस, लेकिन 3 दिन ही बाद नू कबर गड्डी ती उज्जा चोचस, और उज्जा चोचस की खेअनन हरा बाचस। अक्कुन ने ने विश्वास ननोर आर गे मइन होआ पड़ारओ कि एन ओन्टा पापी आलन हिकदन, बओर की सोचओर और यीशु ख्रीष्टसिन विश्वास ननोर, पश्चाताप ननोर होले, यीशुस नमन हुरमी किसिम ही पाप ती क्षमा ननो चिओस। नक्शा नंबर 12। यीशु ख्रीष्ट ई ख़ेख़ेल राजी नू एन्देरगे बरचस, अदही बारे नू तेंगोन। आ समय नू ओन्टा मरियम नामे ही कुके रहचा। अदही यूसुफ नामे ओन झन जोंख़स ती मंगनी मंजकी रहचा। उन्दुल मेर्ख़ान ती मेर्ख़ा दूत बरचा की मरियमन बाचा, नीन पवित्र आत्मा ही शक्ति ती गर्भवती मनोय, ओन्टा ख़द्दसिन जनम चिओय, नेखय बारे नू परमेश्वर प्रतिज्ञा नंजका रअदस कि आसी द्वारा आलर ही पाप मेटारओ। अन्नेम और मेर्ख़ान ती मेर्ख़ा दूत सपना नू यूसुफ ती बाचा, हे यूसुफ, मरियमन बेंजरना ती अम्बा एल्चा, मेना एका कुक्को ख़द्दसिन जनमओ, आद पवित्र आत्मा ही द्वारा ती जनम मनो। तब यूसुफ मरियमन बेंजरस, लेकिन जब तलुक ख़द्दस मा जनमरस, तब तलुक यूसुफ मरियम गुसन्स मा चूतियस। अब एम आशा नन्दम कि जरूर बुझुरकर हुई कि एकासे परमेश्वर धर्मे यीशुसिन ई ख़ेख़ेल राजी नू तइयस। नक्शा नंबर 13। ई नक्शा नू नाम एरोत, मरियम और यूसुफ बैतलहम पद्दा नू अंड़सियर। मरियम ख़द्दासिन गोहाली एड़पा नू जनम चिच्चा। आ अड्डा नू आसपास नू कुछ ग्वालर तंगआ तंगआ भेड़ा गुट्ठिन मेन्तआ लगियर। अचानक ओन्टा मेर्ख़ा दूत ग्वालर ही मझी नू बरचा और आनिया, अम्बा एल्चा, एन निमा गे ओन्टा खुशी रिझिरना ही खबर ओन्दरकन की बरचका रअदन। और ई खबर ती होरमा आलर खुशी मनोर कालोर। इन्ना माख़ा परमेश्वरसी ख़द्दासी जनम मंजा। आसिम होरमा पापी आलारिन बछाबओस। आसिम ख्रीष्ट यीशु प्रभु हिकदस। मेर्ख़ा दूत ई बग्गे बाचका ख़ोख़ा और ढेर बग्गे मेर्ख़ा दूतर बरचर की एन्ने बाचर। आर होरमर मिलरर की धर्मेसी ओहमा नंजर। अदी ख़ोख़ा ई ग्वालर यीशुसिन दर्शन नना गे केरर। नक्शा नंबर 14। ई नक्शा नू नाम आसी ख़द्द परियन एरदत। आ बाकी यीशु सिर्फ 12 साल ही रहचस। आस ई उमेर नू कोहाँ कोहाँ विद्वान पंडित आलर गुसन उक्कियस और विशेष कत्था मइय्याँ बातचीत ननालियस। एन्दरा भरखर ही कुक्कोस कोहाँ कोहाँ विद्वान पंडितरिन सिखाबआ ओंगोस, एन्ने तो मानम मा मनो। लेकिन यीशुसी बुद्धि ज्ञान ईरियर की आर होरमर छक पड़ारआलियर। दोसरा नक्शा नू यीशुस जोंख़स मंजका एदाचका रई। आसी ज्ञान बुद्धि एकदम अचंबा ही रहचा। आस परमेश्वर और आलारिन खुशी नंजस। परमेश्वर धर्मेस बाचस यीशुसी बाचका कत्थन मेना। आस एंग्है बअना बेद्दना कत्था गुट्ठिन बअदस। नक्शा नंबर 15। अब ई नक्शा नू नाम एरोत, यीशु शक्तिशाली रअदस। शैतान ही शक्ति ती धर्मेसी शक्ति महान रई। तंतर मंतर जादू टोन्हा शक्ति ती यीशुसी शक्ति ढेर महान रई। एकअम किसिम ही रोग यीशुस चाहोस होले दाव नना ओंगोस। इसन पहिला नक्शा नू एरोत, यीशुस ओन्टा अंधरा आलसिन दाव नना लगदस। नक्शा नू रहचका आलस जनम तिम अंधरा रहचस। मझी ही नक्शा नू एरोत, ई सन्नी कुके केचकी रहचा, लेकिन धर्मेस उजुताचस, आस और भी केचका आलारिन उजुताचस। यीशुस सचमुच नू परमेश्वर हिकदस। इसन दोसरा नक्शा एरोत, यीशुस अम्म मइय्याँ एकते बरना एथरआली। यीशुस आंधी तूफानन केप्पस और आंधी तूफान शांत मंजा केरा। संसार ही हुरमी चीज मइय्याँ यीशुसी अधिकार रई। नक्शा नंबर 16। ई नक्शा नू एरोत यीशुस हुरमी उल्ला दव नलख नंजस। इकला हूँ पाप मा नंजस। यीशुस आरिन मानिम धर्मे परमेश्वरसी शिक्षा चिच्चस और साथ नू बाचस, ख़ेख़ेल राजिन ता होरमा आलर पापी रहचर और पाप ती छुटकारा ख़क्खन की जरूरी रहचा। ढेर आलर तम्है पापन मइन होच्चर और पश्चाताप नंजर, लेकिन और और आलर एम पापी हिकदम बाचर की मइन मा होच्चर और परमेश्वरस तरा मा किर्रियर, आर नू बग्गे धार्मिक और विद्वान और गुरु रहचर। ई धार्मिक गुरु आलर यीशुसिन घृणा नंजर और आसिन कचहरी नू होच्चर। सिपाहीर यीशुसिन लौचर, आसी बई नू तुप्पियर और आसी कुक्क नू अच्च ही मुकुट लगाबाचर और आसिन खूब चिढ़ाबाचर। यीशुस एंगन एन्ने नंजर बाचस कि कभी आरिन विरोध मा नंजस और तान भी परिस्थिति ती छुटकारा ख़क्खा गे इच्छा हूँ मा नंजस। यीशुस ई दुष्ट आलारिन तंग्है मइय्याँ एन्ने खराब व्यवहार एन्देरगे नना चिच्चस? कारण इदिम रहचा कि यीशु ख्रीष्टस आलर ही पाप ही कारने क्रूस नू बलिदान मना गे ई ख़ेख़ेल राजी नू बरचस। नक्शा नंबर 17। यीशुसी परिया नू पाप ननू आलारिन काठी क्रूस नू झुलाबअर की पिटना नियम रहचा। ओन्टा रोमी सिपाहीस यीशुसिन ख़ेक्खा ख़ेड्ड नू कांटी ठोकचस और सीधा इजताचस की क्रूस नू टंगचस। आलर ही पाप ही कारने यीशुस दुख कष्ट उठाबाचस और सहचस। धर्मे बबस बअस, यीशु ख्रीष्टसी क्रूस ही मृत्यु संसार ता होरमा आलर ही बलिदान हिके। जुदी नाम हृदय ती नम्है पाप ती पश्चाताप ननोत होले और यीशुसिन विश्वास ननोत होले और पाप नलख ती किर्रोत होले नम्है होरमी पाप क्षमा ननोस। एन्दरा नीम ओन्टा पापी आलर हिकदम बअर की मइन होअदर? एन्दरा नीम पाप ती क्षमा चाहदर? परमेश्वरसी वचन नू विश्वास नना और नम्है मुक्तिदाता हिकदस बअर की विश्वास नना होले परमेश्वरस नम्है होरमी कुछ नमा गे नंजका रअदस, अदिन ती नमन मुक्ति चिओस। नक्शा नंबर 18। ई नक्शा नू एरदत, यीशुस काठी क्रूस नू केच्चस। आसी कुछ चेलर यीशुसी कायन पाखनन ही कबुर नू होच्चर और कबुर गड्डी नू कोहाँ बड़े पाखना ती ढपचर चिच्चर। यीशुसी काया 3 दिन गूटी कबुर गड्डी नू रहचा। मरियम और कुछ बहिनर कबुर एरा गे बरचर, लेकिन आ कबुर खुला रहचा और यीशुसी काया असन मा रहचा। अचानक ई बहिनर दुई जन मेर्ख़ा दूतन ईरियर और आर भी ई बहिनरिन बाचर, यीशुस कबुर गड्डी नू मल्लस, आस तो और उज्जा चोचस। नीम होरमर और ओंघोन नम्है पुरखा आदमसिन याद नना। जब शैतान आदम और हवान छल कपट नंजा की पाप नन्ताचा, तब शैतान सोचकिचा कि एन दुनियन हाथ नू होचकन। लेकिन यीशुस क्रूस नू केच्चस और फिर उज्जा चोचस। इस तरीका ती शैतान मइय्याँ जितचस और नम्है मइय्याँ शैतान ही कोई शक्ति और अधिकार मल्ला। नक्शा नंबर 19। ई नक्शा नू नीम एरोर कि यीशुस उज्जा चोचस। जब यीशुस कबुर ती उज्जा चोचस, तब ढेर बग्गे आलर और खुद आसी चेलर भी ईरियर। ओन झन यीशुसी चेलस थोमस बाचस, एन यीशुसी केच्चका ती उज्जा चोचस बअर की विश्वास मा नन्दन, जब तक आसी ख़ेख़ खेड्डा नू कांटी ठोकसका खादी अंगली सजओन की मा एरोन, तब तलोक यीशुस उज्जा चोचस बअर की विश्वास मा ननोन। ख़ोख़ा थोमस यीशुसिन ईरियस और ख़ेख़ खेड्ड ता खादिन ईरियस और बाचस, नीन एंग्है प्रभु यीशु हिकदय। तब यीशुस आसिन बाचस, नीन तो एंगन ईरकय की विश्वास नंजकय, लेकिन धन्य आलर एंग्है बेगर ईरकम विश्वास नंजर। नक्शा नंबर 20। अब ई नक्शा नू एरा, यीशुस उज्जा चोचस, ख़ोख़ा 40 दिन उल्ला ख़ेख़ेल नू रहचस। आस ढेर आलारिन दर्शन चिच्चस। यीशुस तंग्है चेलारिन अनियस, अब एन एम्बस गुसन मेर्ख़ा कालदन, लेकिन नीम होरमारिन कत्थन मेन्तआ के कि एन निम्है पाप ही कारने क्रूस नू बलिदान मंजकन और उज्जा चोचकन की खेअनन जितचकन। अक्कुन ने ने विश्वास ननोर और एंग्है हुकुम मनओर आर ही पाप क्षमा मनो और एंग्है ही मेर्ख़ा नू रआ ओंगोर। ई नक्शा नीम एरा ओंगोर, ईसुस तंग्है चेलारिन अम्बियस की मेर्ख़ा तरा कालदस। दुई झन मेर्ख़ा दूतर चेलारिन अनियर, ईसुस फिर ई संसार नू किर्रोस की बरओस। नक्शा नंबर 21। ई नक्शा नू एरोत। जब नीम कुरुस नू एरोर, तब निमा गे धर्मेस एन्देर नंजस। ई कत्थन बिचार नना। नाम होरमर पापी हिकदत, ईसुस खाली शुद्ध, पवित्र और धर्मी रअदस। ईसुस ही खेअना ही ईदिम अर्थ हिके। नम्है खेअना अड्डा नू ईसुस केच्चस। ईसुस नम्है पाप ही करने दुख सहचस और केच्चस। अक्कुन जब धर्मेस नम्है तरा एरदस, होले आस ईसुस ही ख़ेंसो नम्है खतिर बहारा अदिन सोचदस। जुदी नाम ईसुसिन विश्वास ननोत होले, पाप ती धर्मी मंजका बेसे हिके। नीम ई बारे नू एन्दरा सोचआलदर हुई? ईसुस ही क्रूस नू खेअना छोटे कत्था मल्ली। जुदी ईसुसिन तिरस्कार ननोय की गेच्छा कालोय होले, एका मूला आस भी नम्है ती बई किर्तओ चिओस। औंगे इन्नम ईसुसिन विश्वास नना। नक्शा नंबर 22। अब ई नक्शा नू एरा। परमेश्वरसी तूड़चका कत्था तेंगाली कि डहरे दुई किसिम ही रई। ओन्टा ईसुसी डहरे तो दोसरा शैतान ही डहरे। शैतान ही डहरे चौड़ा रई। शैतान ढेर आलारिन छकाबई और आर अदी ही डहरे नू एकनर और शैतान ही डहरेन ईदिम असली डहरे बअनर की सोचनर। लेकिन दव ती सोचआ, आ डहरे एसन मुंजरओ? आ डहरे नरक नू अंड़सो और ख़ोख़ा नू परमेश्वर शैतानन और अदी ही हुरमी दुष्ट आत्मन नरक नू किर्तओ चिओस। जुदी नीम शैतान ही ख़ोख़ा कालोर होले, आ नरक अड्डा नू नास मनोर कालोर। अब निमन ईसुसी डहरे ही बारे नू तेंगोन। ई डहरे सुकड़ू रई और थोड़ेम आलर ई डहरे नू विश्वास नंजका रअनर। लेकिन ईसुसी डहरे असली डहरे हिके और ईदिम मेर्ख़ा अंड़सो की मुंजरओ। जुदी ईसुसी डहरे नू एका की मेर्ख़ा काला बेद्ददर होले, शैतान ही डहरेन अम्बा चिआ। ईसुसिन विश्वास नना, तब निमा गे परमेश्वरस पवित्र आत्मा चिओस। आस निंग्है संगे डहरे नू एकोस और निंगन सहायता ननोस। निमन धर्मेसी डहरे नू हुरमी उल्ला एका गे पवित्र आत्मा मदत ननो। एन्दरा नीम ईसुसिन विश्वास नन्दर? जुदी नीम ईसुसिन विश्वास नन्दर होले, प्रभु ईसुस ती प्रार्थना नू बातचीत नना। प्रभु ईसु, एन ओन्टा पापी आलन हिकदन, बअर की पाप स्वीकार नना। एंगन पाप ती छुटकारा चिआ गे नीन क्रूस नू केच्चकय, बअर की एन विश्वास नन्दन। प्रभु ईसु, एंगन क्षमा नना चिआ और एंग्है हिरदयन पवित्र कमआ चिआ, ताकि एन परमेश्वर संगे रआ ओंगोन। धन्यवाद प्रभु, एंग्है प्रार्थना मेना गे। आमीन। जुदी मइय्याँ ता प्रार्थना हिरदय तीन नंजकर होले, नीम धर्मेसी संतान और आस नम्है बाप ठहरारओस। नक्शा नंबर 23। ई नक्शा नू एरोत, नाम ईसुसी नामे बहुते खेप मेंजका रअदत, लेकिन ईसुस ई ख़ेख़ेल राजी नू एका उल्ला रहचस। नम्है पुरखर ही बारे नू सोचआ, जे ईसुसी परिया नू रहचर। ई पुरखर ही और नम्है मझी नू करीब 80 पुस्ता बितरा केरा। आंगे ई कत्था ढेर आगे ता हिके। ई मझिन ता ढेर आलर ईसुसिन विश्वास नंजर। विभिन्न देश ता विभिन्न जैत पैत ही आलर ईसुसिन विश्वास नंजर। एन्नेम हुरमी जैत ता आलर ईसुसिन विश्वास ननर की ईसुसी संतान मना ओंगोर। नीम भी ईसुसिन विश्वास ननोर होले परमेश्वरसी संतान मनोर कालोर और मेर्ख़ा राजी नू ओक्का ख़क्खोर। नक्शा नंबर 24। ई नक्शा नू एरोत। ईसुसी परिया नू ओन झन निकुदिमुस नामे ही धरम गुरु रहचस। ओन माख़ा यीशुस गुसन बरचस की बातचीत नंजस। यीशु प्रभुसी सिखाबाचका कत्था निकुदेमुस सिखरआ इच्छा ननालियस। लेकिन निकुदेमुस धर्मेसी एड़पा ता आलस मा रहचस। ई बात यीशुस गे मालूम रहचा। अंगतेना यीशुस आसिन बाचस, जुदी नीकइम भी पुना सिरे ती मा कुन्दरओर होले, आर धर्मेसी एड़पा नू कोरआ पोल्लोर, मुन्दा मेर्ख़ा काला पोल्लोर। निकुदेमुस ई कत्थन मेंजस और कुछ सोचस की बाचस, छक पड़ारस। एकासे ओन्टा आलर ओन खेप कुन्दरओर की दोसरा खेप एकासे कुन्दरआ ओंगोर? एन्दरा आसिन तंग्यो फिर कुल नू उइया ओंगो? यीशुस निकुदेमुसिन बाचस, खाली परमेश्वरसी आत्मा पुना जनम चिआ ओंगो। एन्ने आलर सिरिफ परमेश्वरसी एड़पा ही गिनरआ ओंगोर और मेर्ख़ा ही योग्य मनोर। नक्शा नंबर 25। अब अक्कुन नीम ई नक्शा नू एरा। जब यीशुस मेर्ख़ा तरा किर्रा लियस, तब तंग्है चेलारिन बाचस, एन मेर्ख़ा किर्रा लगदन। नीम परमेश्वर तरती ख़क्खरका हुरमी प्रतिज्ञा ही डहरे एरके। नेकन परमेश्वरस निमा गे निम्है मझी नू तइयोस। आद परमेश्वरसी पवित्र आत्मा हिके। पवित्र आत्मा निम्है मझी नू रआ गे बरओ। बअते बअते यीशुस मेर्ख़ा किर्रियस। अदी ख़ोख़ा होरमा चेलर ओन्टा एड़पा नू बिनती नना गे ख़ोंड़रर। कुछ दिन उल्ला ख़ोख़ा आर तम्है प्रार्थना नन्ना कोठा नू प्रार्थना ननो बाकी कोहाँ हवा बतासी चलरना बेसे गुल मेन्दरा। लेकिन हवा बतास मा रहचा, आद गा परमेश्वरसी आत्मा बरआ लगिया। यीशुसी प्रतिज्ञा नंजका पवित्र आत्मा बरचकी रहचा। जुदी नीम यीशुसी ख़ोख़ा एकोर होले, परमेश्वरसी आत्मा निमा गे बरओ और निम्है नू रओ। परमेश्वरसी बचन बुझरआ गे और आसी आज्ञा पालन नना गे निमन मदत ननो। परमेश्वरसी आत्मा निमन तगड़ा और साहसी कमओ। नीम शैतान मइय्याँ जितआ ओंगोर। पवित्र आत्मा निमा गे ओन्टा ईश्वरस बेसे जीवन बिताबआ गे मदत ननो। नक्शा नंबर 26। फिर ई नक्शा नू एरोत, जब नाम ऊखा नू एकोत होले, नम्है मझिन ता ढिरियम आलर एल्चोर कालोर। शैतान ही पेसका वा तंग्है इच्छा अनुसार एकना, ईदिम ऊखा नू एकना तली। जुदी नाम शैतान ही ख़ोख़ा एकोत होले, नाम जिनगी एल्चोत। जुदी नाम यीशुसिन ख़ोख़ोत होले, एन्दरा ती हूँ इल्चका मा लग्गो। ईद बिल्ली नू एकना तली। नाम एका अउला हूँ मा एल्चोत। यीशुस नमन रोज एरते रअदस। आंगे एन्दरा चीज हूँ नमन नोक्सान नना पोल्लो। बहुत खेप नाम एल्चदत, अदिन धर्मेस अख़दस। जब नमा गे डर लग्गना ही अनुभव मनो, तब बछरआ गे यीशुसिन बिनती नना ओंगोत, और नाम सेब्बम आत्मा ख़क्खा ओंगोत, और इल्चका हूँ मा लग्गो। नक्शा नंबर 27। यीशुसिन विश्वास नंजका आलर जम्मारिन धर्मेसी बचन अनुसार चलरआ पड़ारओ और रआ पड़ारओ। बाइबिल परमेश्वरसी बचन हिके। बाइबिल तिंगी यीशुसिन विश्वास ननू आलर व्यभिचार नन्ना मा मनो, नेखय ती हूँ दुश्मन उइना मा पड़ारओ, खड़ना मा मनो, मूर्ति पूजा और केच्चका आलर ही आत्मा ही पूजा नन्ना मा मनो। यीशुसिन विश्वास ननू आलर ख्रिश्चन कहलारनर। नक्शा नंबर 28। ख्रिश्चन मुक्का मेत ही बारे नू बाइबिल तिंगी, नाम यीशुसी आज्ञा मन्दत अन्नेम नीम भी ए मुक्कारो तंगआ तंगआ आलसी पेसकन मनआ। एकासे यीशुस नमन चोन्हा नन्दस, अन्नेम नीम भी ए मेतारो तंगआ तंगआ मुक्कारिन चोन्हा नना। आस नमन एन्ने चोन्हा ईरियस कि नम्है खातिर केच्चस केरस नमन बछाबआ गे। ख़द्द बच्चोरो, नीम भी तंगआ तंगआ आयो बाबर ही पेसकन मनआ। आयो बाबारो, तंगआ तंगआ ख़द्द बच्चोरिन ठीक से एरा खोजा और आरिन यीशुसी बारे नू तेंगा। परमेश्वरस नमन असल जीवन उज्जना एरा बेद्दस। ई कारण ती नमा गे एकासे उज्जा पड़ारओ, बाचस कि हुरमिनिम तिंका चिच्चका रअदस। नक्शा नंबर 29। परमेश्वरस बअदस, होरमा आलर ही दव नना। नाम तो नम्है संगेरिन और नम्है एड़पा पाली ता आलारिन तो चोन्हा नन्दत, लेकिन नमा गे तो नम्है दुश्मरिन भी चोन्हा नना पड़ारओ। पहिला नक्शन एरोत। आगे ई दुई झरिन एरा, आर पहिले दुश्मन रहचर, लेकिन अक्कुन आर तंगआ तंगआ हाथ हथियार हिबड़ियर की संगे मंजर केरर। नमा गे मलदव ही बदली मलदव नन्ना मल्ला, बई की बाइबिल तिंगी। दोसरा नक्शा नू एरोत, ई दुयो आलर नन्ना नन्ना जैत ही हिकनर। ई जैत ता आलर हमेशा झगड़ा मन्नर, लेकिन ओन्टा आलस दोसरा आलसिन मदत नना लगदस। ख्रिस्टियन आलर गे दोसरारिन मदत नन्ना पड़ारओ, आर ती बदला होना मा मनो। नक्शा नंबर 30। ई दुयो आलर यीशुसिन विश्वास नना बेद्दनर। आर तंगआ तंगआ मूर्ति और तंत्र मंत्र ही सामान गुट्ठिन ओलता लगनर। पहिला नम्है मदद गे भूत प्रेत मेख़ा लक्कत। तो अक्कुन नाम धर्मेसी आलर यीशुसिन मेख़ा ओंगोत। यीशुसी शक्ति नम्है आके पाखे रई। आंगे एन्दरा हूँ नमन मलदव नना पोल्लो। एन्देरगे कि तंत्र मंत्र भूत प्रेत ही शक्ति ती यीशुसी शक्ति महान रई। आंगे नाम विश्वासीरिन धर्मेसिन खली मेख़ना पड़ारओ। बअर किन परमेश्वरस ती नाम प्रार्थना ननोत। आसिम नमन दव नलख नना गे मदत नना ओंगोस। जब नम्है नन्ना दव नलखन आलर एरोर, तब आर गे था मनो कि नाम यीशुसिन ख़ोख़दत और आसिन चोन्हा नन्दत। तब ई होरमा आलर परमेश्वरसी महिमा चिओर। नक्शा नंबर 31। ई नक्शा नू रहचका ई आलसी बारे नू एंगा तेंगा इच्छा रई। ई आलस यीशुसी ख़ेख़ेल राजी नू रहचका परियता हिकदस। ई आलसी ढेर बग्गे भूत प्रेत सताबाचकी रहचा। भूत प्रेत ती सताबाचका ई आलस पगला मंजका रहचस। आलर आसिन कोहाँ कोहाँ एप ती हेंआर की उइया लगियर। लेकिन हुरमी एप ख़च्चा चआ लगियस। यीशुस बरचस की दुलार ती आसिन ईरियस, आसी भितरे रहचका नादन केपते अनियस, ई आलस ती उरखय कलाय अर किरके की अमके बरा। शैतान ही आत्मा यीशुस ती इल्चा की आलस मइय्याँ ती उरखा केरा। एन्दरा निमन एन्ने किसिम ही भूत प्रेत नाद ही आत्मा दुख चिअर की सताबआ ली, होले यीशुसिन मेख़ा, यीशुस निमन शैतान ही सताबाचका ती छोड़ाबओस। नक्शा नंबर 32। यीशुसी डहरे नू एकना सेब्बा मल्ला। नमा भितरे ओन्टा बहुत कोहाँ लड़ाई मन्ना ही नाम अनुभव नन्दत। परमेश्वरसी आत्मा नमन तंग्है डहरे नू एकना, परमेश्वरसिन ख़ोख़ना और पवित्र जीवन उज्जा गे सहायता ननी। बआ ख़ने शैतान हूँ कुछ न कुछ योजना कमई। नमन परीक्षा नू टिड़ई और मलदव नलख नन्तई। शैतान नमन बई, धनी मना गे खूब मेहनत नना। धनी मनोय होले नामे कमाबओय, निम्है जीवन सुख मनो, खाली निम्है बारे नू चिंता फिक्री नना, नन्नर ही बारे नू चिंता नन्ना मल्ला। नीन एन्दरा ननोय नन्नर ही बारे नू? शैतान नमन एन्ने झूठा कत्था तिंगी। नमा गे हूँ एन्नेम कत्था मेना तुक्की। नाम ख्रिश्चन फोटो नू मझी नू इजताचका बेसे रअदत। यीशुस आरिनिम परमेश्वरसी आज्ञा मन्ना, उत्साहित नन्ना कि बढ़िया नलख नना बअस। शैतान आरिनिम तंग्है कत्था ती मलदव नलख नना गे सिखाबई। औंगे नाम धर्मेसी आलर ओन्टा कोहाँ संघर्ष ही मझी नू रअदत। आसिन खाली ख़ोख़ा गे नमा गे शक्ति सामर्थ चिओस। नक्शा नंबर 33। यीशुसी कत्था आलारिन मेन्ताचका रहचस। ओन्टा आलसी दुई झन तंग्दा बगर रहचर। ओन्दुल सन्नी तंग्दस तम्बस गुसन केरस और तंगदस धन कुर्जी ही आधा भाग नेचस। तम्बस एवंदा समझाचस, लेकिन अन्नु हूँ आस मा मनचस। तंगदस धन कुर्जी होच्चस और पद्दा अम्बियस की ओन्टा कोहाँ शहर नू चइल केरस। शहर नू केरस की खूब मौज मस्ती नंजस। अरखी झरा ओन्डस, एन्ने मौज मजा नू हुरमी ढिबा मुंजे चिच्चस। तंग्है इच्छा अनुसार हुरमी कुछ नंजस और उन्दुल ओन्टा तिम्बुस बेसे मंजस केरस। कुछ ही उल्ला नू आस ही होस बरचा। आस पस्तारते तम्बस गुसन किरियस और तम्बस ती छमा नेचस। खूब चोन्हा दुलार नन्ना ही कारणे आसी तम्बस आसिन छमा चिच्चस और हुरमी उल्ला गे आसिन एड़पा नुम उइयस। नाम होरमर यीसुस ही ई बाचका कहानी ही छोटे तंगदस बेसे रअदत। नमन होरमर यीसुस खरहा चोन्हा नन्दस। जब नाम पाप नन्दत, तब नाम आसी हुकुमन तोड़दत और लज्ज ती एकासे मन्दत। जुदी नाम आ जवान कुक्कोस बेसे पाप स्वीकार ननोत और यीसुस गुसन बरओत, होले परमेश्वरस नम्है हुरमी पाप और अशुद्ध चीज ती छमा ननो चिओस। नक्शा नंबर 34। ई नक्शा नू एरा, जब नीम बेमारी मन्दर, तब नीम एन्देर नन्दर? यीसुसिन विश्वास ननू आलर गा प्रार्थना नन्नर। यीसुस ही शक्ति ती निम्है बेमारी दव मनी। नीम अस्पताल ती दवाई गुट्ठी ओन्द्रअर की नीम यीसुस ही नामे ती मोखदर होले नीम दव मन्दर। ओझा मती ननुर तो भूत प्रेत ही आत्मा बेसतअनर की दुष्ट आत्मा ती शक्ति ती आ बेमारिन दव नना बेद्दनर। एन्ने आलरिन यीसुसिन विश्वास नंजका आलर झाड़ फूक नन्नर की बीमार दव नना गे मेखनर। ओझा मती ननुर गुसन काला हूँ मा मनो, यीसुस ही शक्ति आर ही शक्ति ती ढेर कोहाँ हिके। बाइबल तिंगी कि नम्है कत्था परमेश्वरस ही अड्डा हिके। औंगे नमा गे दव ती एरा खोजा लग्गो। परमेश्वरस नम्है बापस हिकदस, ने नाम होरमारिन खरहा चोन्हा नन्दस। एका एका बाकी नम्है विश्वास जाँच नना गे एन्ने दुख कष्ट नम्है जिया नू चिइदस। लेकिन परमेश्वरस नमा गे जो कुछ भी चिइदस, अदिगे नमा गे आसिन धन्यवाद चिअना रई। नक्शा नंबर 35। ई नक्शा नू नाम एरदत और कत्थन विचार नना। जुदी नीम इन्ना खेओर कालोर होले निम्है आत्मा एकसन कालो? जब परमेश्वरसिन विश्वास नंजका आलर खेअनर होले आर ही आत्मा तो परमेश्वर गुसन कई। लेकिन एन्देरगे कि आर परमेश्वरसिन विश्वास नंजका रअनर। और आलर ही आत्मा धर्मेस गुसन अंड़सा पुल्ली, कारण आर ही पाप छमा अरगी मना। जुदी नीम निम्है पाप ती छमा मला ख़क्खा होले, निम्है आत्मा गंधक ही चिच्च गड्डी नरक नू चइल कालो। जुदी नीम विश्वास नंजका रअदर होले, निम्है केचका ख़ोख़ा निम्है आत्मा मेर्ख़ा राजी कालो। एसन हुरमी कुछ दव रई, असन दुख कष्ट तड़पारना मल्ला, मेर्ख़ा नू खुशी और रिझना खंडी रई। नक्शा नंबर 36। अब ई नक्शा नू एरोत, नम्है काया ही ढेर बग्गे अंग रई। हुरमी अंग ही तंगआ तंगआ नलख रई। ख़न्न एरा गे, खेबदा मेना गे, और ख़ेड्ड एका गे हिके। जुदी काया ही एकअम अंग बीमारी रई होले, और अंग गे हूँ नुंजना अनुभव मनो। बाइबिल नमन तिंगी नाम विश्वासी आलर ही भी किसिम किसिम नलख रई। एकासे कि काया ही रई। पास्टरर ही मंडलिन उत्साहित नन्ना जिम्मा रई। पढ़चका आलर मा पढ़चका आलरिन बाइबिल ही कत्था सिखाबअना। नेखय नेखय ओन्ना मोख़ना बंदोबस्त नन्ना ही जिम्मा रई। नेखय नलख नन्ना ही जिम्मा रई, आर गे आ नलख दिम नना लग्गो। एंग्है नलख ईर ही नलख ती बहुत दव रई, बअर की बअना ठीक मल्ली। नाम जे नलख नन्दत, हुरमी धर्मेस गे नन्दत। नीम एकासे और एन्देर नलख नना ओंगोर, अदिन अख़आ गे धर्मेस ती प्रार्थना नना लग्गो। जुदी नीकिम भी दुख बीमारी रअनर होले, नमा गे धर्मेस ती बिनती नन्ना रई। ओंगना गूटी सहायता हूँ नन्ना रई। ईद भी यीसुस गे नंजका सेवा हिके। नक्शा नंबर 37। परमेश्वर तंगआ बचन नू तिंका रअदस, नीम 6 रोज उल्ला नलख ननके, लेकिन सतवाँ उल्ला हुरमी नलख ती आराम हो'के। आ उल्ला नू नीम तंगआ नलख ती आराम हो'के कि धर्मेसी ओहमा महबा ननके। ई बिश्राम उल्ला होरमा बिश्वासिर ही ख़ोंड़रना उल्ला हिके। नाम एकअम मंडली वा झुंड नू काला ओंगोत और परमेश्वरसी बचन मेनोत और आसी ओहमा नना ओंगोत। आसी ओहमा गे नाम डंडी पाड़ा ओंगोत। नक्शा नंबर 38। ई नक्शा नू एरा, अक्कुन यीशुस मेर्ख़ा नू रअदस, लेकिन आस उन्दुल जरूर ई ख़ेख़ेल राजी नू बरओस। आस तंगआ मइय्याँ बिश्वास नंजका ख़द्द बोच्चोरिन होआ गे बरओस। आर होरमर हुरमी उल्ला गे धर्मेस गुसन मेर्ख़ा कालोर। यीशुसिन बिश्वास मा नंजका पुना जनम मा ख़क्का आलारिन आस मेर्ख़ा नू मा होओस। ई होरमा अबिश्वासी आलर नरक चिच्च गड्डी नू चइल कालोर। यीशुस एका बाकी एका समय नू बरओस अदी ही बारे नू नमा गे और नेका गे हूँ मालूम मल्ला। अंगतेना नाम होरमर आसी बरना ही सपड़ारआ कि आसी डहरे एरा पड़ारओ। एन्दरा नीम भी यीशुस चाँड़े बरना ही सपड़ारका रअदर? नक्शा नंबर 39। अब नाम ई नक्शा नू एरोत। ई दुई झन आलर मन्न ही ख़ैका डाड़िन ओलतआ लगनर। असली मन्न ही डाड़ी नू असल ख़ंजका ख़ंजई और ख़ैका डाड़ी गुट्ठी नू कोनो ख़ंजका मा ख़ंजई। नाम यीशुसिन बिश्वास नन्ना बिश्वासिर भी मन्न ही डाड़ी बेसेम हिकदत। जुदी परमेश्वरसी पवित्र आत्मा नम्है नू रई होले, नाम पवित्र और परमेश्वरसिन दव लग्गना जीवन बिताबआ ओंगोत। और नम्है दव नलख तो डाड़ी नू असल ख़ंजका तली, जुदी नाम दव नलख मा ननोत होले तो आद ख़ैका डाड़ी ताली। अदिन उन्दुल जमा ननोर और चिच्ची नू ओलतआ गे हेबड़ो चिओर। आंगे नम्है जिया नू परमेश्वरसी ढेर दव नलख नन्ना रई। परमेश्वरस ती नाम प्रार्थना ननोत, आसिम नमन दव नलख नना गे मदत नना ओंगोस। जब नम्है दव नलखन आलर एरोर, तब आर गे था मनो कि नाम यीशुसिन ख़ोख़दत और आसिनिम चोन्हा नन्दत, तब ई होरमा आलर परमेश्वरसी महिमा चिओर। नक्शा नंबर 40। अब नाम ई नक्शा ही अंतिम नक्शन एरोत। जब यीशुस ई ख़ेख़ेल राजी नू रहचस, तब आस तंगआ चेलारिन ई आज्ञा चिच्चस। आस बाचस, हुरमी अड्डा नू कला दरी ओन्टा ओन्टा आलारिन एंग्है दव समाचार अंड़सतआ। जब नीम एन्ने ननोर होले, एन निम्है संगे नू रओन। एंग्है ओन्टा ओन्टा चीज बीज मइय्याँ कोहाँ अधिकार और शक्ति रई। ई आज्ञा आस मइय्याँ विश्वास ननूर नाम होरमर गे हिके। नाम यीशुसिन ख़ोख़ओत और आलारिन आसी बारे नू तेंगोत, तेंगना जरूरी रई। नमा गे आरिन प्रभु यीशुस नम्है करने नंजका कोहाँ नलख बारे नू तेंगना पड़ारओ। एन्ने नंजका ती परमेश्वरसी आत्मा नम्है जिया नू काम ननो। परमेश्वरस नमन तगड़ा और साहसी कमओस और नम्हैन जियन खुशी और रिझ ती निंदओ चिओस। नीम होरमर धीरज ही संगे ई संदेश मेंजकर अदिगे ढेर ढेर धन्यवाद। एम आशा नन्दम ई संदेश ती नीम उत्साहित साथ नू आशीष ख़क्खर। धन्यवाद। परमेश्वरसी दव संदेश इन्ना गे इसानिम मुंजरई।